नमः शिवाय ओम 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 सतवक्रध्यायस्य गुरुश्री गायत्री गंगां शिवदेवताकार्यमकाशुते मकारकलकं मध्यमानुष्यकलबाधारिनिवारणार्थं रुद्राभिषेकर्मणैर्योगः ओम मनोजिष्टावाचस्य बृहस्पतिजगवंशं समन्दादेश्वरदेवाशयमादन्दावप्रतिष्ठं मुष्टाभ्यां नमः ओम नमो दग्निं समितपुण्यदानां प्रतिविवायति सा संज्ञोहा प्रजापत्यानां तदेस्मतिनाकमर्चतर्येभ्यां स्वाहा ओम मूर्धानं दिवोरदं पृथिव्यां वश्वानर्मृताजातमग्निं कविं सम्राजमधिं जनानामासन्नपात्रं जनयन्तदेवामध्यमाभ्यामुषत् ओम कर्माणि ते वर्मणाच्छादयामि सोमस्त्वा राजा मृतिरानुमस्तां पुरर्पर्यं गृणत्वद्वामदन्तुद्वामदेवामदन्तु नः अनामिकाभ्याम् ओम प्रमुञ्च धर्मरक्ष्ममहिराग्निर्जन्मादास्तदास्तैषमपराधः कनिष्ठिकाभ्यामुषत् ओम मानस्तकेतन एव आयुषे मानुगोषुमानो स्वे सुदृशाः मानो वीरानुद्रभामिनुमधृन्दः सदमित्वा हवामहि कवितर्पुष्टाभ्यामस्त्रायमनध्यान त्रिनेत्रं चतुर्हस्तं सौम्यं सन्तं सर्वाभरणभूषितं नीलग्रीवं सुधाङ्गं चिन्नं शुद्धस्फटिकसङ्काशं नागदग्जो भवेदिनं व्याघ्रचर्मोत्तरीयकं कमण्डलवक्षसूत्रास्तम् अभयवरदहस्तं त्रिशूलत् ज्वलत् विकटजटामुद्गत्पाटिनम् अमृतेन परिकृतं दिग्देवता समावृतं सुरासुरै नमस्कृत्यं वृषस्कन्धसमारूढम् उमादेहार्थधारणं नित्यं शाश्वतं शुद्धं ध्रुवमक्षयाप्यगतं विश्वरूपिणं श्रीरुद्राय नमः हरि ओम नमस्ते रुद्रमन्यवतो दैशवे नमः बाहुभ्यां मोदते नमः जाते रुद्रशिवातनूरघोर पापकाशिनी दयानस्तन्माशन्दमय गिरिशन्दाभिजागसहिजाभिखुङ्गिरिशन्दहस्तेऽभिवर्चस्तवे शिवां गिरिद्रदां गुरुमाहि गुंसेः पुरुखं जगत् शिवेन वचसा त्वां गिरिशाच्छा वदामसि यथा नाः सर्वमिह जगद यक्षगुं सुमनासद अद्य वोचदधिवक्ता प्रथमोतव्योऽभिषेक अयिगुं च सर्वादु धान्यो धराचिः पराशुव असौ जस्ताम्रो अरुणौ तव बृहो सुमङ्गलाः जयतेन गुरुद्राभितो दिक्षुश्रिताः सहस्रशवैशाखं धेडयेमहे असौ जोव सर्वती नीलग्रीवविलोहिताः उदयनङ्गोपादृशन्नदृशन्नुदहार्च्याः सदृष्टो मृणयातिनाः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मे अधुष अधो जेयस्य सद्वानोऽहं नभ्यो करन्नवः प्रमुञ्च धनवनक्ष्मभुजराग्नुर्जन्माजाश्च ते हस्तैषवः पराधा भगवोपम विद्यं धनुकमर्दिनो विशल्यमानभाउत हरे सन्नशैषवाभुरस्य निषङ्गदेः जाते हेतरिमोदुष्टमस्मस्ते धनुदयास्मान् विस्मतस्त्वमय्याम्बरीभुज परिते धन्मनो हेतिरश्वान्विश्वतः अधायुधिस्त्वार्यस्मिन् निधेहितम् अवदत्त धनुष्टकं सहस्राक्षं सते सुते निशयार्यशल्यानां मुखाशुमनाः शुमना भव नमस्तायुधानाय तथाय धृष्णवे उभाभ्यामुदनमो बाहुभ्यां नव धन्मने मानो महन्दमुदमानो वर्भकं मानो चन्दमुदमानो क्षितं मानो पदे वितरं मोदमातरं मानः प्रियास्तन्वरुद्ररीर्षाः मानस्तोकेतनये मान आयुषे मानो गोघुमानो स्वेषु रीर्षः मानो वीरानुद्रवामिनुवज्रन्दः सदविद्वा हवामहे नमो हिरण्यवाहवे सेनान्यदिशं जपतय नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः वसुनां पतय नमो नमः सखीन्दरात्मधिपतिमधिरां पतय नमो नमो हरिकेशाय पविदिने पुष्टानां पतय नमो नमो बहुषायाभ्याधिने नानां पतय नमो नमो भवसे देवतां पतय नमो नमो रुद्राय तथायिने क्षेत्राणां पतय नमो नमः
सुताय हम देवनानां पदय नमो नमो रोहिताय स्थापदय वृक्षाणां पदय नमो नमो भुवन्तय वामश्रुताय सतीनां पदय नमो नमो मन्त्रिणे वार्याय वृक्षाणां पदय नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दय देवतीनां पदय नमो नमः कृष्णायादयाधावदय शतवानां पदय नमो नमः समानाय निव्याधिनाभ्याधिनां पदय नमो नमः निमगुभायस्ते निसङ्गिणे सेनानां पदय नमो नमो नीचैरविपरिजराय रण्यानां पदय नमो नमः नमो वन्दते परिवन्दते स्थायूनां पदय नमो नमो निसङ्गिणे स्थितिमते तस्कराणां पदय नमो नमः नमः सुगाभ्यो दिगागुरुभ्यो विश्रुतां पदय नमो नमो श्रीमद्भ्यो नगजन्दरेभ्यो विगृन्दानां पदय नमो नमः नमो स्नेहिणगिरिधराय कुलुञ्जानां पदय नमो नमः शिवभ्यो धनवायिभ्यः वो नमो नमः आदरवादिभ्यः वो नमो नमः नम आयस्यभ्यो सभ्यः वो नमो नमः विसृजेभ्यो विद्याभ्यः वो नमो नमः स्वमभ्यो जाग्रद्भ्यः वो नमो नमः शयानेभ्यः आसीनेभ्यः वो नमो नमः तिष्ठतिभ्यो दाभद्भ्यः वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यः वो नमो नमः स्वेभ्यो स्वपतिभ्यः वो नमो नमः व्याधिभ्यो विधन्तिभ्यः वो नमो गणाभिर्गो पतिभ्यः वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यः वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यः वो नमो नमः नमो ग्रत्सेभ्यो ग्रत्सपतिभ्यः वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यः वो नमो नमः नमः सेनाभ्यः सेनानिभ्यः वो नमो नमो रथिभ्यो रथिभ्यः वो नमः नमः छत्रेभ्यः सङ्ग्रहेत्रेभ्यः वो नमो नमो महद्भ्यो रथेभ्यः वो नमः स्तक्षेभ्यो रथकारेभ्यः वो नमो नमः कूढालेभ्यः कर्मालेभ्यः वो नमो नीसालेभ्यः पुण्येष्टेभ्यः वो नमो नमः स्वरेभ्यो गजेभ्यः वो नमो नमः स्वाहाय नमः स्वभ्यः स्वभ्यः स्वपतिभ्यः वो नमो नमो भवाय रुद्राय नमः सर्वाय वसुमताय नमः निवाय सिद्धंधाय नमः भगवते नमः गणेशाय नमः सौभाग्याय नमः विश्वाय विष्णाय नमः विष्णुवाय नमः स्वाहाय बामनाय नमः रहते नमः शिवाय नमः धाय नमः ज्ञाय नमः धमाय नमः सविजाय नमः श्रीयाय श्रीयाय नमः याय नमः धान्याय नमः नाभ्याय नमः स्वाहाय नमः विष्णाय नमः भगवते नमः धमाय प्रगलभाय नमः ज्ञाय नमः न्याय नमः सोयाय नमः सत्याय नमः जाम्याय ज्ञाय नमः सूर्याय नमः धान्याय नमः जात्याय नमः न्याय नमः चाप नमः श्रवाय नमः सजाय नमः जाय नमः सुराय नमः वेदे नमः विजय चक्रवर्ती नमः वर्मणे नमः विजय नमः सुभाषु सेनाय नमः न्याय न्याय नमः दृश्यवे नमः पुरुषाय नमः संग्रहे सुरक्षिते संजाय नमः स्वाय यज सुधम भवेच नमस्तु ध्याय नमः ध्याय नमः कात्याय नमः ध्याय नमः कुल्याय सर्वस्याय नमः माध्याय नमः संताय नमः कुल्याय नमः ध्याय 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 नमः माध्याय नमः कृष्णाय नमः स्तुयाय नमः स्वाय नमः सुभाष नमः नमः सामनाय नमः नमः सर्ववे नमः स्वधे नमः ध्याय नमः नमः धात नमः धात नमः ध्याय नमः नमः ताराय नमः संभवाय नमः भाय नमः संगराय नमः स्वराय नमः शिवाय नमः शिवधराय नमः माध्याय नमः नमः प्रतरणाय चतुरणाय नमः ध्याय नमः ध्याय नमः सत्याय ध्याय नमः सत्याय नमः भाजाय नमः शिराय घटाय पवने नमः स्वाय नमः ध्याय नमः ध्याय नमः ध्याय नमः ध्याय नमः सत्याय नमः ध्याय नमः सत्याय नमः विश्वाय नमः काट्याय नमः वरिष्ठाय नमः सुत्याय ध्याय नमः सत्याय नमः श्याय नमः लोप्याय नमः ध्याय नमः जासु ध्याय नमः अपरनाय परिणसदाय नमः गुरुमानाय विघ्नते नमः किलगति नमः सुदर्शनमिष्टस्य सुपदांगलाग्रगद्योदलानाय गुरुदेवो दीक्षिणभ्यो नमः व्याघ्राभ्यो संस्वदेदादित्रनीललोहितासं वेदानामि समसुरामा भेन्मादमुनिजनाम तदैमारुद्राय नमः शिवमन्दिरेखे तिराद्रमहामयमते यथा समसद्विपदे तत्स्वदे विश्वं पुष्टग्रामे अस्मिन् रात्रब्रह्म चातय रुद्रशिवातुर्शिवा तनोः शिवा शिवा हरेपति शिवा रुद्रश्रयतन्मणवसे परिणो रुद्रस्य निर्भयनक्तपद्मस्य सुत्रभद्रघाय नमस्त्रामो स्वगमश्वकाय पुराणिण मे भविष्यमशिवसुनाः स्मराभो परमेन्द्रक्षमाय धन्यधाय मुद्मसानाचरविरगाम्य ददावे असंख्याता सहस्राणि जनोदा दुनिया में सागुण सर्वत्रांत बच्चास बिन अंतर नवयों दांत के साथ नमस्कार नमस्ते नीलग्रीवाः सिद्धगंडानि ममरुद्राः वस्त्राः तेषां सहस्रनव धर्मान्तरवसे नीलग्रीवाः सिद्धगंडाः सर्वाधाः किमाचराः तेषां सहस्रजनव धर्मान्तरवसे जय वृक्षस्वसिन्दराः नीलग्रीवव्रताः तेषां सहस्रनव धर्मान्तरवसे जय भूतानां मधुबद्धिकाः सागवर्तिनाः तेषां सहस्रजनव धर्मान्तरवसे जय दन्तादिपद्मसुखास्तादिसंज्ञाः तेषां सहस्रजनव धर्मान्तरवसे जय नैतिव्रतन्तिपात्रशुविमतजनां तेषां सहस्रजनव धर्मान्तरवसे जय तावन्तस्वयागं सच्चत्
प्राप्तस्ते तेषाकं सहस्रजनव धर्मानुगुणवसे नमस्तुभ्यो विसाम्बरसविसमहतं तम बेसाम जगदवाहां नमस्तुभ्यो जयन्द्रक्षे साम्बादजवहतं तस्राजगन्नाथसुभद्रितसुर्जितसुहाकविरमतुजनमन्तुर्पणयन्त्रियदन्तकृतवेष्टिं तम बेसाम जगद्वाहां नमस्तुभ्यो जयप्रत्यां जयसामन्दजवहतं तस्राजगन्नाथसुभद्रितसुर्जितसुहाकविरमतुजनमन्तुर्पणयन्त्रियदन्तकृतवेष्टिं तम बेसाम जगद्वाहां हरिमानमस्ते रुद्रमन्यवतोदयशवे नमः व्यामुदरमं जातरुद्रशिवातनो घोरापापकासिनितयागि संदामिजागसिजामि संगिरि संदाजवर्गत्वे शिवां कृतां कुर्वाय गुं सेवुर्गं जगदशवे नमस्सात्वां गिरिसाध्यावदाम शेतानाः सर्वो जगदशोगमुसोनाः सदाद्यमोचदेवगतापुतमोचदेशगाविं सर्वा तुधान्यं ददातिमनास्वस्वस्थामरणो सुमङ्गलाः तेजलरुद्राब्धिकृतास्वस्मसाग्मणिमलसुभद्रमतुलकुलताव्यनिकुपातुलषण्णदर्शनुदाहाध्यासदृक्षमणयातिनागमस्तुलविमाय स्वस्नाख्यानिषे अथोदेयस्य सत्मानोन्दभ्योगरणमहाप्रपञ्चधर्माष्टमोहिराग्रजामाधात्सदस्तशोभरसहोचन्द्रगवर्जनो शलवानोतने शलशैशवाप्यसन्तनदीयातेसमेतोचमोदनुतयात्वाङ्गिष्पतस्त्वमया परिते धर्मनेत्रस्वाम्यद्विधदावधाजित्वार्यस्मिन् महबतं संस्काकं श्रीयसल्यानां घातुरासुनाभ नमस्तायुधानाय तदादिष्टव्यामुदरवाभ्यां नवधर्मणे मानवहन्तमुदमानवरभं मानवचन्द्रमुदमानवचन्द्रमानवधेमिद्रमुदमानवमानवप्रियात्तमद्दशात् मानस्तोकेतरिमानाय शिवानुगोसुमानवस्विसुविशामानविराम सदविद्वा हवामहे ए सदैव स्वाहाग्निद्रव्यमोदसद्यस्वादमद्रव्यदेव दक्षिणात् नमस्ते हरसे सोचसे नमस्ते स्वस्त्यन्याश्च समुद्रयतया भावस्वाभ्यं सुभो नमस्ते नमस्ते तमेत्रवे नमस्ते भगवन्तस्वासमयतेन तमिधातमाजन्नन्दस्वाकमुद्रिह्यारेण प्राप्तागव्यासाव सन्धे विश्वकर्माय अभीष्टदेवादिगन्धर्वो अववात् द्वितीयः तृतीयः पिताजनसविनात् ममां धर्मं वेदपुरित्रावयं सुमप्रजमन्तु वदतः प्रजावन्तु महेशदरुभागसहस्रमिगजा स्वाहाय सदरुद्रभागागसुमतो ओम अमरुद्रमोदवयं देवं देवं वदधानस्य अस्करधानस्य अस्करधानगोषायातवैश्वरमस्वै संगमैश्वाय पुरुषावेश्वरमेश्वरमेशाय वसे ओम त्रयम्बकं जजामहे सुखं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिवदनान् मृत्योर्मुक्षमामृतात् ओम त्रयम्बकं जजामहे सुखं हिन्पकवेदनं उर्वारुकमिवदनादितुमुक्षमामृताः एतत्ते रुद्रावसन्ते नमरमज्योतिः अवतरणमाविनाकावसाकृतिभासामं सन्नतेः वाजवाजनुसुभतस्रक्ष्यामि वाजवाजभयासम् ॐ सवितावस्तुदादवापूर्वकर्मत्रिघायतवायुवलाय पत्रसिलोस्तमसुभसोनाः सुमनाभवपरमवृक्षम्बाय धनिधाय कुटिपसारम् आचरमिरगामि भ्रदागविधिकृतविदतमस्तेऽस्तु भवजास्य सहस्रवैतैर्गुणसन्ताः सहस्राणि सहस्रशुभाभोस्तव हेतया तासामि सारो अपराजनां भागदेन् असञ्जाता सहस्राणि येरुदादुर्नां दिशाकुं ओम सद्यो जातं प्रपद्यामे सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवश्ववान् भवद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमो कलविकर्णाय नमो बलाय नमो बलप्रमथनाथाय नमो मनोन्मनाय नमः अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः नमः सर्वेभ्यो सर्वसर्वेभ्यो नमो अस्तु रुद्ररूपेभ्यः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ईशान सर्वविद्यानाम् ईश्वरो सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवोम् ओम शिवनामासि स्मृतिपिता नमस्ते अस्तु मामाहि पुंसेः निवर्तयाम्याशिनाध्याय स्वसाय सुप्रजा स्वासविद्याय विश्वानि देव सवितार्दुरितानि परास्व यद्भद्रं दन्नाश्व ओम द्योः शान्तिरन्तरिक्षगं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः शान्तिर्वनस्पतयः शान्तिर्विश्वदेवाः शान्तिशामा शान्तिरधि यतो यतः समिहसे ततो अभयं कुरु सन्नः कुरु प्रजाभ्यो भयन्नः पशुभ्यः ओम शान्तिः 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 अनेन श्री रुद्राभिषेकर्मणां श्री भवानी शंकर महारुद्र प्रियतां नमः ओम सदाशिवाय
अर्पणमस्तु। ओम नमः शिवाय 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 ओम नमः शिवाय। बोलिए उमापति महादेव हर हर